12 मिनट 12 अगर आप वॉशरूम जाएंगे तो अच्छा ही खाया खाया मैं अगले साल 12 बजे खाया 4 बजे खाया मामा मेरा नाम पानी माने बता दियो मेरा नाम खामोश हो जाओ मैं चुप करा नहीं मां चुप करो पापा कह रहे सच मेरे शूज ले आने थे पता नहीं पापा नीचे रखना खाने मैं अगली पानी पे पानी पे पापा तो तेरा पाड़ आए खो मेरा कोड पिटाना
मेरी मुर्गी पकड़ गई है मेरी मुर्गी मैं तेरा मुंह से तेन रोटी ना ओए ਉਹ ਦਸਤਾਨਾ ਹੈ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਦਰਵਾਜ਼ਾ ਹੀ ਬੰਦ ਕਰ पानी की मुझे रखिया ਪਾਣੀ ਕਿੱਥੇ ਮਾਰ डब्बा पे है ਅਜੇ ਰਹਿਣ ਦੇ ਬੈਠ पापा जी का क्या हॉस्पिटल पापा दो हॉस्पिटल ਮੈਂ ਲਾ ਨੂੰ ये उसके साल के ਮੈਂ ਦੇਖਾਂਗਾ ਕਿ ਜਿਹੜੇ ਦੁਕਾਨ ਦਾਦਾ ਨੂੰ ਕੁੱਤੇ ਦੇ ਖਾਦ ਲੈ ਆਵਾਂਗੇ ਨਵੇਂ ਹੋ ਗਏ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਪਾਲਿਸ਼ ਕੀਤੇ ਨੇ ਚਲ ਠੀਕ ਹੈ ਫਿਰ ਚੁੱਪ ਕਰ ਵੇਲਾ ਹੋ ਗਈ ਫਿਰ ਚੱਲ ਠੀਕ ਹੈ ਚੁੱਪ ਕਰ और छड़ी ना घर पान वाले ने नवे दिन ले आखिया पुत्र ले बड़ा तो वेला दे अच्छा ले देना चलो भाई फिर इन नवे ले दे अरे ना अच्छा ले दे नहीं अगर रोटा ना तेरा पुत्र होते चल तेरे पुत्र होते चल जी ठीक है अच्छा सुबह ले मैं ऐसा सुबह बैग लगी ताही ना तेरे से ले केस टाइम 8 बजे खोल जा 8 बजे बाबरी खोल दी ना बकरियां बनी साढ़े 8:15 लग गया तुम्हें नाल जाना तेरे बकरी मैं जिवें आशर बैग लाए थे ना 7:30 का इन भी मैं 7:30 के बूट चुप कर चलो ठीक है
ਅੱਛਾ ਤੇ ਰੋਟੀ ਖਾ ਕੇ ਚੱਲਦੇ ਆ ਪਾਣੀ ਨਾਲ ਪੀ ਲੈਂਦੇ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਪਿਆਸ ਲੱਗੀ ਏ ਫਿਰ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਵਾ ਤੈਨੂੰ ਰੋਟੀ ਖਾ ਕੇ ਐਂ ਨਹੀਂ ਮੱਖਣ ਐਂ ਨਹੀਂ ਮੈਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਲੋਗੋ ਨਹੀਂ ਲੈਣੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਮਾਰਿਆ ਉਹਨਾਂ ਦਾ ਦਿਵਾਲੀ ਵਾਲਾ ਮਮਾ ਕੀ ਲੋਗੋ ਗਏ ਪਾਣੀ ਜਾਣਾ ਟਪਾਉਣਾ ਓਏ ਆ ਜਨ ਕੋ ਨਾ ਚਲਾ ਆ ਤੂੰ ਲੈ ਕਦੀ ਇਹ ਓਏ ਰੋਟੀ ਦੇ ਨਾਲ ਕਰਦੀ ਆ ਆਪਣੀ ਖਾਈ ਦੋ ਨਹੀਂ ਖਾਂਦੇ ਯਾਰ ਜੋ ਬੜੇ ਆਰੋ ਵੀ ਕਰ ਦਿਆ ਓਏ ਮੋਨਾ ਚੱਲ ਚਲਾ ਦੇ ਇਹ ਚਾਹਤੇ ਮੈਂ ਦੇਖ ਛੱਡ ਦੇ ਸਾਰੀਆਂ ਸਾਰੇ ਰੋਟੀ ਉਹ ਬਸ ਹਾਂ ਉੱਥੇ ਲਾਣਾ ਦਿਲਾ ਰੱਖ ਉਹ ਲਾ ਕੇ ਚੱਲ ਉੱਥੋਂ ਲਾ ਪਾਣੀ ਵੀ ਨਾ ਪਿਆ ਕੋਈ ਨਹੀਂ ਪਾਣੀ ਜਾਂਦੇ ਅਪੋਲੋ ਅਰੇ ਮਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਛੋੜੇ ਪਾਣੀ ਦੇ ਉੱਤੇ ਪਾਪਾ ਤੂੰ ਕਿਉਂ ਮਾਰੀ ਉਹਨੇ ਮਾਰੀ ਉਹਨੇ ਵੀ ਮਾਰੀ ਜੀ ਤੈਨੂੰ ਨਾ ਬੜੇ ਉਹ ਆ ਗਈ ਉਧਰੋਂ ਜਾਗਾ ਇਹ ਗੱਲ ਪੁੱਛੀ